गोलू मोर भाई, ते मोर लिए का कर सकथस रे? मैं ह ना भैया, मैं ह तोर लिए ना एक बार बोल के तो देख, मैं तोर लिए कुछ भी नहीं कर सकता, गरीब आदमी। सुन ना गोलू, दिन भर कंझट लगथे यार, दिमाग खराब हो जाथे कसम से, तो घर से बाहर भी नहीं निकल सकन, तो कल अच्छा साइड मोबाइल बनवा ले रे भाई, उही में टाइम पास होवत रही, समझ हस? अच्छा से देखवा ले, तोर शकल ला देखे से अच्छा मोबाइल ला देखत रहिबो। तोर शकल से तो अच्छा अच्छा मोर शकल है। तो जा ना रे भाई, बनवा दे, जा ना, ये लेके जा। तब बनवाए बर पैसा देबे कि फ्री में बन जाही? हो ना जी, छुट्टा टाइप। अरे तो ये ले ना, 100 रुपये लेके जा रे, ले तो जा बनवा, ठीक, अच्छा से बनवाबे, ठीक है, थोड़ा भी गड़बड़ नहीं रहना चाहिए, एकदम मस्त बनवा के ला। हाँ ठीक है, ज्यादा भाषण मत मार, अभी बनवा के आत हूँ। बाबा, बाबा, जिछुट्टा बाबा, जय हो जिछुट्टा बाबा। अबे जिछुट्टा बाबा नहीं, सुट्टा बाबा। अबे साले, तैं बाबा ला गारी देबे रे? नहीं बाबा, नहीं, नहीं बाबा, मैं तोला गारी दूं बाबा। तैं अकेला बैठे बैठे भैरा हो गए हस बाबा, तैं तोर दिमाग खराब हो गए, कचरा आ गए तोर, साफ करवा। मैं तोला गारी दूं बाबा, इतना बड़े विख्याति, प्रतापी, अत्याचारी, दुष्टाती बाबा, छुट्टा बाबा, छुट्टा बाबा। कष्ट क्या है बच्चा? नहीं बाबा, अभी तक ना कोई बच्चा होवत हे, ना कोई कष्ट होवत हे। अभी मोर शादी नहीं होए, बच्चा कहाँ होही बाबा? मैं पेट वेट में नहीं हूँ बाबा। अरे मूर्ख, प्रॉब्लम क्या है तेरे को? हाँ बाबा, एला फूंक दे बाबा, एला बहुत दिन हो गए, एला कोन टोनहा दे हे, कल लाइट बुझा गए, साले दिमाग खराब हो गए हमर मन के, पिक्चर नहीं देख सकत हन एमा बाबा। एम धोखाधड़ी से कंपनी के फोन आवत रहिस बाबा, तुहू नहीं आवत बाबा, एला फूंक दे, थूक दे, चाट दे, छोड़ दे, जो करना है कर दे, लेकिन एला ठीक कर दे बाबा। अरे चिंता मत कर। तिही ठीक कर सकथस बाबा, एला जैसे भी कुछ भी करके ठीक कर दे बाबा, तिही अत्याचारी, दुराचारी, जो भी, तोरे भरोसा म आए हंव बाबा, तिही सुख दुख के देखइया, छरैया बाबा, एला ठीक कर दे बाबा। मैं तोर बहुत बड़े दुराचारी, आभारी रहूं बाबा। खुश रहो बच्चा, लेकिन मैं तो पांयच नहीं परे हूँ बाबा। तोर पाँव परे के इंतजार करूँ रे। सुन बच्चा, गांजा लेबे? नहीं, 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 नहीं बाबा, नहीं बाबा, मैं बीड़ी, सिगरेट, गांजा मांजा, लंदर फंदर, ये सब चीज से दूर रहिथंव मैं। दारू नहीं, मतलब सब चीज से दूर रहिथंव, दारू छोड़, ये सब बेकार चीज है बाबा। ओकरे तोरे असन तो महूँ सुखड़ो हो जाहूँ बाबा, ओकर से अच्छा मैं नहीं पियंव भाई, मैं जिद मत कर मोला। मऊहारी आधा माधा रखे होबे, दे दे बाबा, वो गांजा मांजा से दूर रहिथंव मैं, हाँ, तोरे असन सुखड़ो हो जाहूँ दादा, मोर का ठिकाना रही भगवान भरोसा। अबे गांजा लेबे अउ हूम देबे ओकर। हाँ बाबा। दो देसी अंडा लेबे, अच्छा चीला बना के खा ले। अबे बीच में फांक मत, नहीं आंक दूहूं। दू देसी अंडा लेबे अउ एकर अगल बगल में रख देबे। हाँ, अंडा तक तो समझ में आ गए बाबा, लेकिन वो देसी कामा लेना है, गिलास में लेना है, सीधा मुंह में लेना है, प्लेन के लेना है, गोवा के लेना है, मसाला के लेना है, लेना है मतलब लेना है, वो तो मोर खुशी की बात है, मैं ले लूहूँ। अब ते बोलत हस मतलब मैं लूहूँ। मुंह में ले लेबे साले। चल भग बे मेर ले। त मारबे बाबा मोला? इतना बड़ा विख्याति आदमी ला। अरे सुन, बाबा ला कुछ दान दक्षिणा दे के जा बेटा। दान दक्षिणा? साले जिछुट्टा बाबा, तोर जैसे जिछुट्टा बाबा करा आए हंव मैं। एक तो मोबाइल ला ठीक नहीं सके, थूक मूक के दे दे चला, ये ठीक नहीं होही ना, तब मैं तोला बताहूँ। कोई ला पता नहीं चलना चाहिए, बाबा की इज्जत के सवाल है। अब कोई पता नहीं चलही, इतना चिरकत ले मारहूँ तो समझ में आ जाही। जिछुट्टा बाबा एक नंबर के हदराहा बाबा, 2 रुपया धरे नहीं है, बाबा बन के बढ़िया। चल भग बे। बाबा के बेइज्जती सब करथे। वैसे बाबा बोले रहिस ओ चीज ल करे लगही, देसी के चढ़ाए ल बोले हे, दू ठो चखना अंडा, दू ठो देसी त आवय नहीं साले, दू ठो चखना अंडा मारना है और चढ़ा के जाना है। साले उस चखना ताबड़तोड़ रहिस यार, दिल खुश हो गया, अंडा भुंजिया हुआ। भैया। क्या बनवा रहे भाई? दिखा रे। भैया, ये दे मोबाइल। ये तो कुछ चिंव चाव नहीं करत जे ते हमरे, कहाँ बिल देखा, बिल देखा, पहले बिल देखा, ओकर बाद में पतियाहूँ के पैसा खर्चा हो देखा। अरे कहाँ के बिल यार, बाबा कर भभूत मिलथे, बिल नहीं मिले। वो पहले बोले रहितेस तो मैं एक थैली ला ले रहितेंव साले ला। कहाँ बनवाए बर गे रहे यार? अरे मैं बहुत बड़े प्रतापी हरामी जिछुट्टा बाबा कर गे रहे हूँ, समझ गए? बहुत दिन से वो अपन हम बैठे रहिस, तेला मैं जगा के बनवा बर दे रहे हूँ, समझ गए? हरामखोर, मोबाइल ला बाबा बनाही रे। सत्यानाश कर दे। और पैसा वापिस कर रे भैया, पैसा वापिस कर। अरे कहाँ पैसा? बाबा बोलिस हे दो अंडा देसी लेबे ते हैं ऐसे करके। तो देसी ले रहे हों, अंडा भुंजिया साले ल दबाए हों, पैक चढ़ाए हों, मजा आ गया एकदम, दिल खुश हो गया बाबा, दिल खुश कर दिस कसम से, मजा आ गया साले। हरामखोर मोर पैसा ल उड़ा के सत्यानाश कर दिस कसम से, 100 रुपया एती तेती चोरा लुका के रखे रहे हों तो बोला। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ थोड़ा बहुत गलती होही तो अपन भाई ला माफ़ कर दूहू, अउ सब जगह शेयर कर दूहू। अउ नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब कर लूहू संगवारी हो, अगर अउ ऐसे वीडियो देखना चाहू त, अउ बेल आइकन ला घंटी ल बजा दूहू। अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में। ज़्यादा लंबा नहीं बना सके हूँ कल, मोला माफ़ करहू, काबर कि थोड़ा से प्रॉब्लम चलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।